بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। حميم حمیم تنزيل الكتاب من الله العزيز الحكيم किताब जो लाहिण उन अल्लाह जे तरफ़ खां आहे जेको इज़त वारो हिकमत वारो आहे। إن في السماوات والأرض لآيات للمؤمنين बेशक ईमान वारनि जे लाइ आसमाननि ऐं ज़मीन में निशानियूं आहिनि। وفي خلقكم وما يبث من دابة آيات لقوم يوقنون ऐं तव्हांजी पैदाइश में ऐं जेकी जानवर उहो ज़मीन में पखेड़े थो इन्हनि में यकीन करण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। واختلاف الليل والنهار وما أنزل الله من السماء من رزق فأحيا به الأرض بعد موتها وتصريف الرياح آيات لقوم يعقلون ऐं राति ऐं ॾींहं जे तब्दीलियुनि में ऐं इन में जेकी अल्लाह आसमान मां रिज़िक जो सबबु बरसाति लाथे पोइ इन सां ज़मीन खे इन जे मरी वञण खां पोइ जीआरियो ऐं हवाउनि जी गर्दिश में अक़लमंदनि जे लाइ निशानियूं आहिनि। تلك آيات الله نتلوها عليك بالحق فبأي حديث بعد الله وآياته يؤمنون ही अल्लाह जूं आयतूं आहिनि जेकी असां तोते हक़ सां पढ़ूं था सो माण्हू अल्लाह ऐं उन जे आयतुनि खे छॾे कहिड़ी ॻाल्हि ते ईमान आणींदा। ويل لكل أفاك أثيم हर वॾे बोहतान ठाहींदड़ गुनाहगार जे लाइ ख़राबी आहे। يسمع آيات الله تتلى عليه ثم يصر مستكبرا كأن لم يسمعها فبشره بعذاب أليم जेको अल्लाह जी आयतुनि खे ॿुधे थो जो उन जे साम्हूं पढ़ियूं वञनि थियूं पोइ तकबुर कंदे ज़िद ते ॼमी वेंदो आहे ॼण उन हिननि आयतुनि खे ॿुधो ई नाहे सो अहिड़े खे दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी ॿुधाए। وإذا علم من آياتنا شيئا اتخذها هزوا أولئك لهم عذاب مهين ऐं जॾहिं इनखे असांजी आयतुनि मां कंहिंजी ख़बर पवंदी आहे त उनखे खिल भोग ठाहे वठंदो आहे। इन्हनि जे लाइ ख़्वार करण वारो अज़ाब आहे। من ورائهم جهنم ولا يغني عنهم ما كسبوا شيئا ولا ما اتخذوا من دون الله أولياء ولهم عذاب عظيم इन्हनि जे पुठियां जहन्नम आहे ऐं इन्हनि जो कमायल माल इन्हनि खे कुझु कमु न ईंदो ऐं न इहे जिन खे अल्लाह खां सवाइ इन्हनि मददगार बणाए रखियो आहे ऐं उन्हनि जे लाइ वॾो अज़ाब आहे। هذا هدى والذين كفروا بآيات ربهم لهم عذاب من رجز أليم ही अज़ीम हिदायत आहे ऐं जिन पंहिंजे रब जी आयतुनि खे न मञियो उन्हनि जे लाइ सख़्त तरीन अज़ाबनि मां दर्दनाक अज़ाब आहे। الله الذي سخر لكم البحر لتجري الفلك فيه بأمره ولتبتغوا من فضله ولعلكم تشكرون अल्लाह उहो ई आहे जंहिं दरिया खे तव्हांजे ताबे करे छॾियो त जीअं हिन जे हुकुम सां इन में ॿेड़ियूं हलनि
ऐं त जीअं तव्हां इन जो फज़ल तलाश कयो ऐं त जीअं तव्हां शुक्रगुज़ार बणिजी वञो। وسخر لكم ما في السماوات وما في الأرض جميعا منه إن في ذلك لآيات لقوم يتفكرون। ऐं जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में आहे सभु जो सभु पंहिंजे तरफ़ खां तव्हांजे कमनि में लॻाए छॾियो। बेशक इन में सोचण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। قل للذين آمنوا يغفروا للذين لا يرجون أيام الله ليجزي قوما بما كانوا يكسبون। तू ईमान वारनि खे फरमाए त उन्हनि माण्हुनि खां दरगुज़र कनि जेकी अल्लाह जे ॾींहं जी उमीद नथा रखनि त जीअं अल्लाह हिकु क़ौम खे इन्हनि जी कमाई जो बदिलो ॾे। من عمل صالحا فلنفسه ومن أساء فعليها ثم إلى ربكم ترجعون। जेको नेक कमु करे त पंहिंजी ज़ात जे लाइ ई करे थो ऐं जेको बुराई करे त उहो उन ई ते आहे, सो तव्हां पंहिंजे रब जे तरफ़ ई मोटाया वेंदो। ولقد آتينا بني إسرائيل الكتاب والحكم والنبوة ورزقناهم من الطيبات وفضلناهم على العالمين। ऐं बेशक असां बनी इसराइल खे किताब ऐं हुकूमत ऐं नुबुवत अता फरमाई ऐं असां इन्हनि खे पाकीज़ा रोज़ियूं ॾिनियूं ऐं इन्हनि खे इन्हनि जे ज़माने वारनि ते फज़ीलत बख़्शी। وآتيناهم بينات من الأمر فما اختلفوا إلا من بعد ما جاءهم العلم بغيا بينهم إن ربك يقضي بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون। ऐं असां इन्हनि खे उन कम जा रोशन दलील ॾिना पोइ उन्हनि पाण वटि इल्मु अची वञण खां बाद ई पाण में साड़ जे करे इख़्तिलाफ़ कयो हो। बेशक तुंहिंजो रब क़यामत जे ॾींहुं इन्हनि जे विच में हिन ॻाल्हि जो फ़ैसिलो कंदो जंहिंमें इहे इख़्तिलाफ़ कंदा हुआ। ثم جعلناك على شريعة من الأمر فاتبعها ولا تتبع أهواء الذين لا يعلمون। पोइ असां तोखे उन मामले यानी दीन जे भले रस्ते ते रखियो, सो तूं उन ई रस्ते ते हल ऐं बेसमझनि जी ख़्वाहिशुनि जे पुठियां न हलजां। إنهم لن يغنوا عنك من الله شيئا وإن الظالمين بعضهم أولياء بعض والله ولي المتقين। बेशक उहे अल्लाह जे मुक़ाबले में तोखे कुझु कमु न ॾींदा ऐं बेशक ज़ालिम हिक ॿिए जा दोस्त आहिनि ऐं अल्लाह परहेज़गारनि जो दोस्त आहे। هذا بصائر للناس وهدى ورحمة لقوم يوقنون। ही क़ुरान माण्हुनि जे लाइ अखियूं खोलण वारियूं निशानियूं ऐं यकीन रखण वारनि जे लाइ हिदायत ऐं रहमत आहे। أم حسب الذين اجترحوا السيئات أن نجعلهم كالذين آمنوا وعملوا الصالحات سواء محياهم ومماتهم
ساء ما يحكمون छा जिन माण्हुनि बुराइनि जो इर्तिकाब कयो उहे ही सम्झनि था त असां इन्हनि खे इन्हनि जहिड़ो करे छॾींदासीं जिन ईमान आंदो ऐं जिन चङा कम कया। छा इन्हनि जी ज़िंदगी ऐं मौत बराबरि हूंदो? इहे कहिड़ो न बुरो हुकुम लॻाइनि था। وخلق الله السماوات والأرض بالحق ولتجزى كل نفس بما كسبت وهم لا يظلمون ऐं अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन खे हक़ सां बणायो ऐं त जीअं हर साह खे उन जी कमाई जो बदिलो ॾिनो वञे ऐं इन्हनि ते ज़ुल्म न थींदो। أفرأيت من اتخذ إلهه هواه وأضله الله على علم وختم على سمعه وقلبه وجعل على بصره غشاوة فمن يهديه من بعد الله أفلا تذكرون भला ॾिस त उहो जंहिं पंहिंजी ख़्वाहिशनि खे पंहिंजो ख़ुदा बणायो ऐं अल्लाह उन खे इल्म जे बावजूद गुमराह कयो ऐं उन जे कननि ऐं दिलनि ते मोहर लॻाए छॾी ऐं उन जे अखियुनि ते पर्दो विझी छॾियो, पोइ अल्लाह खां बाद इन खे केरु वाट ॾेखारींदो? पोइ छा तव्हां नसीहत हासिल नथा कयो? وقالوا ما هي إلا حياتنا الدنيا نموت ونحيا وما يهلكنا إلا الدهر وما لهم بذلك من علم إن هم إلا يظنون ऐं उन्हनि चयो ज़िंदगी त सिर्फ़ असांजी दुनियावी ज़िंदगी ई आहे, असां मरंदा आहियूं ऐं जीअंदा आहियूं ऐं असांखे ज़मानो ई हलाक करे थो ऐं इन्हनि खे उन जो कुझु इल्म नाहे, इहे त सिर्फ़ गुमान कनि था। وإذا تتلى عليهم آياتنا بينات ما كان حجتهم إلا أن قالوا ائتوا بآبائنا إن كنتم صادقين ऐं जॾहिं इन्हनि ते असां जूं रोशन आयतूं पढ़ी वेंदियूं आहिनि त इन्हनि जो जवाबी दलील सिर्फ़ इहो हूंदो आहे त चवंदा आहिनि जेकॾहिं तव्हां सचा आहियो त असांजे अबनि ॾाॾनि खे आणियो। قل الله يحييكم ثم يميتكم ثم يجمعكم إلى يوم القيامة لا ريب فيه ولكن أكثر الناس لا يعلمون अवां फरमायो अल्लाह तव्हांखे ज़िंदगी ॾे थो, वरी उहो तव्हांखे मारींदो, पोइ तव्हां सभिनी खे क़यामत जे ॾींहुं गॾु कंदो, जंहिंमें को शक न आहे, पर घणा माण्हू नथा ॼाणनि। ولله ملك السماوات والأرض ويوم تقوم الساعة يومئذ يخسر المبطلون ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जे ई लाइ आहे ऐं जंहिं ॾींहुं क़यामत क़ाइमु थींदी उन ॾींहुं बातिल वारा नुक़सान में रहंदा। وترى كل أمة جاثية كل أمة تدعى إلى كتابها اليوم تجزون ما كنتم تعملون ऐं तूं हर टोले खे गोदनि भर किरियल ॾिसंदे, हर टोलो पंहिंजे आमाल नामे ॾांहुं घुराए वेंदो ऐं चयो वेंदो त अॼु तव्हांखे तव्हांजे अमलनि जो बदिलो ॾिनो वेंदो। هذا كتابنا ينطق عليكم بالحق إن
إنا كنا نستنسخ ما كنتم تعملون ही असांजो लिखियल आहे जेको तव्हां ते हक़ ॻाल्हाए थो बेशक असां लिखंदा रहंदा हुआसीं जेको तव्हां कंदा हुयो فأما الذين آمنوا وعملوا الصالحات فيدخلهم ربهم في رحمته ذلك هو الفوز المبين पोइ उहे जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया उन्हनि जो रब उन्हनि खे पंहिंजी रहमत में दाख़िल फरमाईंदो इहा ई वाज़िह कामयाबी आहे وأما الذين كفروا أفلم تكن آياتي تتلى عليكم فاستكبرتم وكنتم قوما مجرمين ऐं जेकी काफ़िर थिया उन्हनि खे फरमायो वेंदो छा तव्हांजे साम्हूं मुंहिंजियूं आयतूं न पढ़ी वेंदियूं हुयूं पोइ तव्हां तकबर कंदा हुयो ऐं तव्हां मुजरिम माण्हू हुयो وإذا قيل إن وعد الله حق والساعة لا ريب فيها قلتم ما ندري ما الساعة إن نظن إلا ظنا وما نحن بمستيقنين ऐं जॾहिं चयो वेंदो हो त बेशक अल्लाह जो वादो सचो आहे ऐं क़यामत में को शक नाहे ऐं तव्हां चवंदा हुयो असां नथा ॼाणूं क़यामत कहिड़ी शइ आहे असांखे त ईअं ई कुझु गुमान थिए थो ऐं असांखे यकीन न आहे وبدا لهم سيئات ما عملوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون ऐं इन्हनि जे लाइ इन्हनि जे अमलनि जूं बुरायूं खुली वेंदियूं ऐं इन्हनि खे उहो ई अज़ाब घेरींदो जंहिं ते इहे ठठोलियूं कंदा हुआ وقيل اليوم ننساكم كما نسيتم لقاء يومكم هذا ومأواكم النار وما لكم من ناصرين ऐं फरमायो वेंदो अॼु असां तव्हांखे छॾे ॾींदासीं जीअं तव्हां पंहिंजे उन ॾींहं जे मिलण खे विसारियो हो ऐं तव्हांजो ठिकाणो बाहि आहे ऐं तव्हांजो को मददगार न आहे ذلكم بأنكم اتخذتم آيات الله هزوا وغرتكم الحياة الدنيا فاليوم لا يخرجون منها ولا هم يستعتبون ही इन करे आहे जो तव्हां अल्लाह जी आयतुनि जो मज़ाक बणायो ऐं दुनिया जी ज़िंदगीअ तव्हांखे धोखो ॾिनो सो अॼु न इहे बाहि मां कढिया वेंदा ऐं न इन्हनि खां अल्लाह खे राज़ी करण जो मुतालबो कयो वेंदो فلله الحمد رب السماوات ورب الأرض رب العالمين पोइ अल्लाह जे ई लाइ सभु ख़ूबियूं आहिनि जेको आसमाननि जो रब ऐं ज़मीन जो रब सॼे जहान जो रब आहे وله الكبرياء في السماوات والأرض وهو العزيز الحكيم ऐं आसमाननि ऐं ज़मीन में उन्ही जे लाइ वॾाई आहे ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे